मिली का जी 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 गाड़ी आ रही है गिफ्ट करने के लिए। अब गाड़ी पे चढ़ी इतना महंगा बाइक तो 32 लाख का बाइक पे खेसरिया 32 लाख के बाद तो खाली चढ़े खातिर ले लो कि देवे खातिर ले लो। जी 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 गाड़ी आ रही है गिफ्ट करने के लिए। अब गाड़ी पे चढ़ी इतना महंगा बाइक तो 32 लाख का बाइक पे खेसरिया 32 लाख के बाद तो खाली चढ़े खातिर ले लो कि देवे खातिर ले लो। और थोड़ा सा इसका वोकल बढ़ा दीजिए, साउंड उधर उन लोगों को सुनाई कम दे रहा है। थोड़ा सा मोनिटर में आई देखिए पहले के पूजा में और आज के पूजा में बड़ा अंतर हो गया भैया। पहले के माता बहन बेटी जब मंदिर में जा चली है थाली सजा ली है अगरबत्ती बार ली है एगो बड़ा निमन गाना गावत लिया। कौन गाना कि निमिया के डार हवाइया ओहो लेकिन आजकल के लड़की अलगे बड़ी सब कैसे जींस पैंट पहन ले तरी सब और मंदिर के लगे जाके कहते से हेलो दुर्गा माँ अब माई के हेलो करके निकल जाते रही सब। अगरबत्ती तो 12 तरी सब बैठे में दिक्कत होता है से जींस पैंट बा दिक्कत तो होखबे करी गाना को तरी सब कैसे कि सवरिया अरे बढ़िया जन बनाई बड़ी बढ़िया खाली सजौले बिया आ का कह दिया बाबा कैसे कि ये दिल आशिका माई मंदिर छोड़ के भागल बड़ी चौरा में समस्तीपुर में भागल बड़ी मदियारा समस्ती छोड़ के भागल बड़ी कि भाई अभी करे दिल आशिक भइल बा हमार जहां भइल है कोरोना के चौथा लहर में टाइम ना लगी। सही बात। इसलिए पूजा पाठ बड़ा धर्म की चीज है। दुनिया में सबसे बड़ा पूजा जानता नहीं का कितनों प्रदेश में बानी रहुआ लेकिन अपना माई के सवेरे उठी तो पहला फोन अपना माई के करी। अच्छा अपना पिता के करी। सबसे शुरुआत में वो भगवान राम के अगर नाम ना लेना तो चली लेकिन अगर माई बाप के आशीर्वाद सुबह लेके निकलब तरह हमेशा यात्रा सफल रही। अब माई भी मोबाइल ना हो तो कैसे बात होई। मोबाइल लगे तोहरे संग पुत्र होई हैं जो अपना माई के मोबाइल ना दिले होई हैं। गाड़ी सब लोग अपना मेहरारू के देता स्क्रीन टच। ऐसे जो जिंदगी में सबसे बड़ा कमाई अगर कुछ होला तो माई बाप के प्यार और आशीर्वाद। दुनिया में हर वो रिश्ता स्वार्थ के होला खाली एगो माई बाप के रिश्ता बा जो उनके स्वार्थ के ना होला। अपना माई के लगे कितनो मोटा के जाई बाबूजी में माई में बड़ा अंतर होला। माई के लगे भैंसा बन के जाई माई कही माई तनी देख के हमर देहिया कैसन लगता तो माई कही के रे तोरा खाए के लिखे मिलत का पहले से कितना तू बुरा हो गइल बड़ी रे। वाह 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 औ है बाबूजी लगे चल जाई बाबूजी देखत हमर देह कैसन बा तो कहे तो काहे ना होई सब कान खा तोरा देहिए में ढूकता। ऐसे जे बाबूजी के लगे जिम्मेदारी बा। सही बात। घर के परिवार के शादी के बियाह के एगो माई खाली रह के 9 महीना कोख में रख सके लेकिन एगो पिता 26 वर्ष तक अपना बेटा के भविष्य के दिमाग में रखेला। ऐसे बाप की जिम्मेदारी बहुत बड़ा होला। इसे हमेशा ध्यान रखे के चाहिए माई बाप के कबो दिल ना दुखावे के चाहिए। आई एगो भजन से सेवा। वाह वाह।